वचनमाचश्चैव ते असौ नासा वंशस्तु हिनैर्वंशध्वजपटे कवीयो नेतीय फलतु फलमस्माकमुचितम् वहत्यन्तर्मुक्ता शिशिरकरनिःश्वासगलितं समृद्धाय तासां बहिरपि च मुक्ता मणिधरः प्रवृत्या रक्तायास्तव सुरतिगन्धश्च दरुचेः प्रवक्ष्ये सादृश्यं जनयतु फलं विद्रुमलता न बिम्बं तद्बिम्ब प्रतिफलनरागातरुणितं तुलामज्वारोढुं रथमिव न लज्जेत कलया स्मितज्योत्स्नाजालं तव वदनचन्द्रस्य पिबतां चेकोराणामासीदति रसदया चञ्चुगलिमा अतस्ते सीतांसो रमृतलहरीराम्ररुचयः पिबन्ति स्वच्छन्दं निसि निसि भृशं काञ्चिकभिया अविश्रान्तं पच्युर्गुणगणकथाम्रेणजपा जपा पुष्पश्चाया तव जननि जिह्वा जयति सा यतग्रासीनायां स्फटिकदृशदच्छच्छ विभैः सरस्वत्या मूर्तिः परिणमति माणिक्यवपुषा रणे जित्वा दैत्या नभृतशिरस्त्रैकवचिभिः निवृत्तैर्चण्डां सत्त्रिपुरहर निर्माल्य विमुखैः विशाखेन्द्रोपेन्द्रैः शशिविशदकर्पूरशकलाः विलीयन्ते मातस्तव वदनताम्बूलकबलाः विपञ्चा गायन्ति विविधमपदानं पशुपते त्वया लब्धे वक्तुं जयशिरसा साधुवचने तदीये माधुर्यैरपलपिततन्त्रीकररमां निजां वीणां वाणी निचुलयति चोळेन निपुणम् कराग्रेण स्पृष्टं पुण्यवीणावश्चलतया गिरीशे लोटस्थं मुहुरधरपानामृतया करग्राह्यं शम्भोर्मुखमुहुरवृन्तं गिरिसुते कथं कारं ब्रूमस्तव जुहुकमौढ्यं व्यरहितम् भुजाशेषा नित्यं पुरतमयितुः कण्टकवती तव ग्रीवादत्ते मुखकमलनाळश्रियमियं स्वरश्वेताकाला गुरुबहुलजन्मानमलिना मृणालीलालित्यं वहति यदोहारलतिका गणे रेखास्तिस्रो गतिगमगगीतैररिपुणे विवाहव्यानत्तप्रगुणगुणसन्ध्या प्रतिभुवः विराजन्ते नानाविधमधुररागकरभुवां त्रयाणां ग्रामाणां स्थितिनियमसीमानमलिनां
कथय कथयाम पदमु मे कया चित्वा साम्यं भजतु कलया हन्तकमलं यदि क्रीडल्लक्ष्मी चरणतरलाक्षारसजनम् समं देवि स्कन्द विभवदनभीतं सनयुगं तवेदं नखेदं हरतु सततं प्रस्फुटमुखं यदा लोक्याशङ्काकुलितहृदयो हासजनकः स्वकुम्भौ हेरम्बपरिसति हस्तेन जटिति अमूर्ते वक्षोजावमृतरसमाणिक्यकुतुभौ न सन्देहस्कन्दो नरपतिपताके मनसि नः पिबन्तौ तौ यस्मात्कविर्यवधूसङ्गरसिकौ कुमारावत्यापि विरगमनक्रौञ्चदलनौ वहत्यं हस्तं तेरमदनुजकुम्भप्रकृतिभिः समारब्धां मुक्तामणिभिरमलामारलतिकाम् कुचाभोगोऽभिमादनरुचिभिरन्तस्य बलिकां प्रतापव्यामिश्रां पुरतमयितुकीर्तिमिमाम्
శ్రీకాకుళం